लेकिन वो त्रिजटा नाम की राक्षसी जी रहली, भगवान के भगत रहली। वो सारा सखी लोग से कह तरीके, हे सखी राती सुतला के बाद में हम एगो सपना देखनी हो। जब ना सपना में एगो बंदर आइल बड़े, और बंदर ये देश के ना हुए विदेशी हुए। वो बंदर आके अशोक वाटिका में बहुत तहलका मचौले बा, लंका भी जड़ा दिले बा। सत्य सत्य भगवान राम भी आइल बनी। है लंकापति रावण के गधा पर बैठा के सिर मुड़वा के दक्षिण दिशा के तरफ भेजल गइल बा। सपना के बाद त्रिजटा अपना सखी लोग से कहत तरी कैसे, आर सुतला में रहनी राती की सपना में खिले साची। सुतला में रहनी राती आर की सपना में खिले साची। किया हो सीता हो, आहो सीता हो, सपने में बानर एगो आवेला हेरा। आहो सीता हो, सपना में खिले साचे। किया हो सीता हो, आहो सीता हो, सपने में बानर एगो आवेला होरा। ठाकुर जी के धर्म पत्नी जी के तरफ से देखी है हनुमान जी के चढ़ावाई, हनुमान जी के रिधि सीधी है। 21 रुपए के दान परमात्मा के दरबार में भी आई। ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद। हनुमान जी से विनती करम प्रार्थना करब कि वहां के दिन दुना रात चौगुना मनल रही। हनुमत लाल जी महाराज अशोक के वृक्ष के नीचे पीछे छुपल बनी, सारा बात पे सुनत बनी। त्रिजटा राक्षसी कैसे सपना के बाद फल तूरी खाई रे गईले बगिया उजारी दिहले।
उजारी दिहले कि फल तुरी खाई रे गईले बगिया उजारी दिहले किया हो सीता हो अहो सीता हो बगिए में अच्छा या कुमार के मार लहरा अहो सीता हो बगिए में अच्छा या कुमार के मार लहरा आई भक्त श्रोमणी अमरीश कुमार की माता जी की तरफ से 10 रुपए की दान परमात्मा की दरबार में आई। आज सुभाष मुखिया की तरफ से देखी 10 रुपए की दान परमात्मा के दरबार में आई। ये मंच की तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। हनुमान जी से विनती करम प्रार्थना करे कि वहां के सदा सुखी सदा कल्याण करी। बड़ा सुंदर बात करनी कि पीला के कितनो सदैव उसियार ना होई पीला के कितनो सदैव उसियार ना होई दुश्मन के कितनो खिएबा यार ना होई जे जन्मे से बुढ़वक बा माई के पेट से ओकरा के कितनो सिखैबा होशियार ना होई सपना की बात त्रिजटा अपना सखी लोग से कह तरीके से आरिश्ते न लेके राम जी अइले ए रावण के मारी रे दिहले आरिश्ते न लेके राम जी अइले ए रावण के मारी रे दिहले हो सीता हो आई भक्त श्रोमणी अयोध्या पटेल की तरफ से देखी है 21 रुपए की दान परमात्मा की दरबार में आई। ये मंच की तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहां के सदा सुखी सदा कल्याण करी। सेना लेके राम जी अइले ए रावण के मारी रे दिहले हो सीता हो
सीता से कहली कि हे माई हे सीता तू तनी मन में धीरज रखो, कुछ दिन और सबर करो, बहुत जल्दी लंका में भगवान राम अवेलेबल। कहत नहीं कैसे मानवा में धीरज धर, कुछ दिन सबर कर।